अरे चंचल चपल चतुर हलकारा, आया मैं राजा चंद का। आया राजा चंद का, आया राजा चंद का, चंचल चपल चतुर हलकारा, आया राजा चंद का। बोलो भक्तवत्सल भगवान की। आगे अनेक दानी हो गया, बचन मुख से छूटगा, राजपाट गढ़ धन माल किला छोड़ के उठगा। एड़ा एड़ा दानी होया, ऐसा ऐसा राजा होया। कथा है राजा चंद राणी मिलियागरी, पुत्र शायर और नीर। राजा चंद एक समय दरबार में बिराजा है और बाग रे मायने एक भगवान ब्राह्मण वणी ने नारायण नारायण एक ही रटन लगी रहा। बाग का हलकारा बाग में जाता है तो एक साधु सन्यासी को देख करके हलकारा विचार करे, राजा रा बाग में कोई सन्यासी पधारिया है। अरे! वी टेम याने भगवान ब्राह्मण का रूप में बोले कि हलकारा, 7 रोज हो गया तेरी नगरी के मायने में भूखा प्यासा साधु बैठा हूँ, ब्राह्मण को बैठो हूँ। राजा चंद को कहना कि मेरी कोई खबर नहीं करी, मेरी कोई याने तपस्या खातरी नहीं करी है। कोढ़िया कंगाल ब्राह्मण सृष्टि में पूजनीक है। अरे, अरे। हलकारा राजा चंद के सामने कहता है, महाराज, एक ब्राह्मण बाग रे मायने राम नाम की रटन लगाई रहा है, तो राजा काई अनुराग में भया है। क्या भया सा? हलकारा का बचन सुना राजा भयो अनुराग में। 7 दिन को एक ब्राह्मण भूखो पड़्यो हमारा बाग में। बेमुख जासी नगर से तो धूल है इस भाग में। सुणता गे महाराज थाने मैं लेबा आयो बाग में। ओ विप्र क्यों धरणो दीनो आय, विप्र क्यों धरणो दीनो आय, आपकी इच्छा वे सो त्यार। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। राजा चंद एकदम बाग में पधारिया है, बोले महाराज, काई धरणो दीनो आय, आपकी इच्छा वे सो त्यार, आपके काई चावे? बोले हट राजा, पापी राजा, तेरे नाम लेने का धर्म नहीं। 7 रोज हो गया तेरी नगरी में भूखा प्यासा बैठा हूँ। बोले महाराज, मांगो तो सही। अरे, अरे। ए जी विप्र क्यों, ओ विप्रराज महाराज, आपकी इच्छा काई रे? अरे मांगो सो तैयार, खजाने टोटो नाई रे, खजाने टोटो नाई रे। बोलो भगत वत्सल भगवान की। जय हो। राजा चंद केवे, महाराज मांगो तो सही, आपकी काई इच्छा, जो मांगो सो त्यार, खजाने टोटो नाई। हाँ, खूब धनमाल सा। उण टेम भगवान काई केवे देखो। बढ़िया केवे। ए जी दे दे कंचन दान, गरब गयो इतनो काई रे। अरे मुझे भया दिन 7 तेरी नगरी के माई रे, तेरी नगरी के माई रे। बोलो भक्त वत्सल भगवान की। जय हो। भगवान बोले, हो गया मुझे दिन 7 तेरी नगरी में आया, अन्न बिन डूले प्राण, नीर बिन मरूं तिसाया। ए राजा, राणी को लाओ और जोड़े से ले जाओगा तो मैं थारे महल में भोजन करवा रे वास्ते आऊंगा, वरना मना हो जाओ, मैं दूसरी जगह जाऊंगा। अरे, अरे। राजा मन में विचार करण लाग्या है, हे भगवान, आछी करी, अब साधु भूखा जाए तो भी बुरी बात है, और साधु भूखा नहीं जाए तो रानी मिलियागरी के सायर और नीर का जन्म हुआ है, 3-3 दिन के पुत्र हैं, वो कैसे बाग में आएगी? तो राजा अपने महल में जावे तो रानी यूं कह्यो, जच्चा के पास आया और हो करके उदास जी, ऐ जी सुख को निवास वास आज राम दीनो जी। तो पुत्र को उछाव करो और छत्रधारी राव जी, ऐ जी पुण्य के प्रताप सेती जन्म आय लीनो जी। हे स्वामी, आज रानी के महल में आने का क्या कारण हुआ है? बड़े उदास होकर के आए हो। पुत्र को उछाव करो छत्रधारी राजवी, पुण्य के प्रताप सेती जन्म आय लीनो है। अरे। नेवगी के हाथ भेजो कंकु का पगलिया पीर जी, आएगा लोड़ियो बीर वो जगत को रखीनो है। अरे। राजा रानी ने कांई केवे देखो। बढ़िया केवे सा। सोच गए अपार नार, क्या कहूँ समाचार ये, ऐ जी सत्य और धर्म थारा प्रीतम को जात जी। राजा केवण लाग्यो, रानी सोच अपार है, क्या कहूँ समाचार, सत्य धर्म थारा प्रीतम को जाय। ऐ जी सत जाऊं मैं हार, विप्र बदनामी करसी है। अरे जापे सूती नार, कारज यो किण विध सरसी रे कारज। बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। राजा केवण लाग्या, रानी, सत जाऊं मैं हार, विप्र बदनामी करसी, और जापे सूती नार, कारज म्हारो किण विध सरसी। अरे। हे रानी, हो गई अछूती बात, विप्र उड़ासी हूती। एक ब्राह्मण वचन में लिया है, भूखो जावे तो अपराध लागे और जोड़े से लेबा ने चालां जदी बाग से महल में आवे। अरे। ई वास्ते थाने बगीचा रे मायने चालनो पड़ेगा। तो रानी कांई केवण लागी है। ऐ जी चालण री तजबीज दिखती होसी थाने रे। ओ त्राय त्राय मैं करूं, पड़ी दे हाथ सराणे रे, पड़ी दे हाथ सराणे रे। ओ उठ्यो जावे नाय, 30 कमर में चाले रे, 30 कमर में चाले रे। ओ कांई मरद ने तोल, दर्द गोला को चाले रे, दर्द गोला को तो चाले रे। बोलो भगत वत्सल भगवान की। रानी केवण लागी है, हे महाराज, ऐसे साधु के लाय क्यों नहीं लगे, अग्नि क्यों नहीं लगे? पापी साधु है, कैसे मैं महल से बाग चालूं? 3-3 दिन का कंवरां को जन्म होयोड़ो, चालण की तजबीज दिखती होसी थाने, त्राय त्राय मैं करूं, पड़ी दे हाथ सराणे। अरे! बाल बच्चा जन्मे तो मर्द ने कांई तोल पड़े, यो दर्द तो लुगायां की गत लुगायां जाणे। हे पतिदेव, हे प्राणनाथ, रुद्र से कपड़ा भरिया मैं सूती सालू ओढ़कर, नाना बालक बिलखता मैं किण विध चालूं छोड़कर। राजा कांई केवे उण टेम, अरे उठ करो स्नान, गरम करवा लो पानी जी। अरे नाय धोय कर त्यार होय जा चंचल रानी है, त्यार हो। भगवान की। उठी करो स्नान, गरम करवा लो पाणी, नाय धोय झट त्यार होय जा चंचल राणी। ए राणी, सत खांडा की धार ए, सत मत छोड़े सूरमा, सत छोड़े पत जाय। सत री बांधी लक्ष्मी फेर मिलेली आय। झट से त्यार हो जा राणी। राणी कांई तो स्नान करियो है और कांई साळू और बाग रे मायने संतां ने लेवा रे वास्ते गी जठे भगवान नारायण नारायण की रटन लगाई रिया। राजा राणी जोड़े ती जाय यूं कह्यो, ओ जोड़े लेबा आया आपने, ओ गुरुदेव पधारो, जोड़े लेबा। अरे संत जोड़े लेबा ने आया, चालो आप दयाल, राजा चालो आप दयाल। ओ आपको जिण भांत से म्हे पूरा करां सवाल, गुरु पूरा करां सवाल। बोलो भक्त वत्सल भगवान की। अब याने राजा चंद राणी जोड़ा ती लेवा ने आया है। बोले महाराज पधारो। राजा, सत थारे कने है नहीं। बोले राजा चंद, महल में रानी ने कहा कि ऐसे साधु के लायक क्यों नहीं लग जाओ। अरे, अरे। रस की मीठी राबड़ी, बेरस खाटी खीर, बेरस खाटी खीर भूखा भाव का, अरे बहुत सुना है भाग्य चंद्र सी राव का। रानी ने बुरे वचन कहे, मैं कभी नहीं आऊंगा। अरे। रानी केवे, देखो महाराज, अगर आप मेरे महल में नहीं पधारोगे तो चार जीव की आपने हत्या लागेला। मासूम बच्चे को छोड़ के आई हूँ, चलो पधारो। भगवान विचार करे, रानी का श्राप बड़ा है। भगवान बोले, चलो। आगे राजा चाले, पाछे रानी चाले, बीच में महाराज भगवान के चंवर ढुलाता जावे और राजा रानी कांई महल में ले जावे। रानी मिलियागरी भोजन बनायो है। राजा बोले, महाराज भोजन जीमो? बोले, भोजन जीमूं, लेकिन पहली वचन दे तो भोजन जीमूं। तो राजा कांई वचन दियो? शिव बाचा और ब्रह्म बाचा और बाचा विष्णु मुरारी। बाचा चूके एक यू बासुके, केवे राजा चंद विचारी। राजा भगवान ने वचन दे दियो, शिव बाचा, ब्रह्म बाचा, बाचा विष्णु मुरारी, बाचा चूके ऊ बासुके, केवे राजा चंद विचारी। वचन के मायने भगवान बोले कि राजा, लोयनगढ़ का राजपाट सब मेरा है, मुझे दे दे, तो मैं तेरा भोजन करूं, वरना कभी नहीं। अरे! बोले, महाराज, आप तो साधु हो, संतों के राज की क्या आवश्यकता है, आपको तो एकांत में ईश्वर भक्ति करनी है। बोले, नहीं नहीं, लोयन नगरी का राज मैं करूंगा। अरे! राज का ताज राजा ने ब्राह्मण को दिया है और बोले भगवान कि हे राजा, 12 साल के लिए तू और तेरी रानी, पुत्र सायरनीर इस नगरी को छोड़ करके चले जाओ। अरे! देखो भगवान भक्तां ने कतरी परीक्षा, कतरी तपस्या और कांई दुख देवे। 12 साल तक राजा रो राज छुड़वाई दियो है। बड़ी खोटी बात है सा। राजा चंद कांई प्रार्थना करी प्रजा ती न कांई रवाना होवे देखो। कांई होवे सा। ओ सब भायां से बीनती, चंद नैणां जल भर्यो। आज सारी सभा से भगवान बिछवो क्यों कर्यो? राम, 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 राम। अरे बालकां को पालणो रानी मलियागरी माथे धर्यो, तो लोयनगढ़ को छोड़ राजा बिखो काटण ने नीसर्यो। सब भायां से बीनती, चंद नैणां जल भर्यो। देखो लोयनगढ़ ने छोड़ राजा बिखो काटण नीसर्यो। बालकां रो पालणो कांई मलियागरी माथे धर्यो और कांई राजा रानी रवाना होवे देखो। अरे! ए जी मत रूठो भगवान किसी पे, दिन पलट्यां दुख पावे है। राजा चंद भिखारी बन के नोयनगढ़ से जावे। ओ नोयनगढ़ से जावे राजा, नोयनगढ़ से जावे है। राजा चंद भिखारी बन के नोयनगढ़ से जावे। बोलो भक्तवत्सल भगवान की। कवि लिखे कि मत रूठो किरतार किसी पर, दिन पलट्यां दुख पावे है। राजा चंद भिखारी बन के लोयनगढ़ से जावे है। अरे! सात शिलामां दे नगर ने विप्र भूप चंद उठ धाया। अरे ग्रीष्म ऋतु वैशाख जेठ री धूप घणी नहीं छाया। अरे, अरे! राजा राणी गर्मी रो तावड़ो पड़े, सूरज भगवान तपे, राणी रे पावां में छाला होया है। राजा राणी कांई भिखा रे मायने रवाना होवे देखो। जाई रहा है सा गेले गेले। ए जी भगवत रूठे जब भीख मंगावे रामा। शीश मंजिल करावे रामा। बोलो भक्तवत्सल भगवान की। जय हो। भगवत रूठ्यां भीख मंगावे, शीश बोझ धर मंजिल चढ़ावे। भगवान की टेढ़ी नजर वेई जावे तो राजा ने भगवान भिखारी भी बणावे। अरे, अरे। एक कवि री कल्पना है कि राजा भी क्यों ना हो, लेकिन भगवान जब नाराज हो जाते हैं, रूठ जाते हैं, तो उसको भिखारी के पद पे पहुंचाते हैं। अरे। राजा राणी जंगल के मायने जई रिया, राणी ने भूख प्यास लागे, पांचों ही पकवान बनाकर आगे आयो हलवाई। भगवान खुद ब्राह्मण वणी ने राजा रो सत परीक्षा देखवा रे वास्ते हलवाई वणी गया है। लो हलवा, पूड़ी, घेवर ताजा, दही बड़ा, पकौड़ी। राजा बोले, महाराज, मारे कने पैसा है ही नहीं, मैं आपको क्या दूं? बोले, मैं वैसे आपको भोजन जिमा दूंगा। हाँ, वगैर पैसा में जिमो आप तो। बोले, नहीं, नहीं, मारे याने भगवान की मना है, कभी मैं ऐसे भोजन नहीं करूंगा। अरे! रानी को खिलाने लगे भगवान, फिर भी रानी ने कहा कि नहीं महाराज, हम भोजन नहीं करेंगे। राजा रानी हम सत्य याने धर्म अटल है, अटल पे रहेंगे और जाओ आप आगे बढ़ो। हाँ, बड़ा सत्यवादी है साहब। रानी ने भोजन नहीं किया, आगे बढ़े। भगवान ब्राह्मण बणी ने जल पिलावा लाग्या, राजा रानी मना कर दिया। अरे! देखो राजा कांई सत पे चाले न गंगा रे किनारे पहुंचे न कांई बात बणे। अरे! सूरज गयो सुमेर को और वक्त हो गयो शाम को। गऊ बाछा पाछा फिरया तो वाट लीनो गाम को। जय हो। सूरज गयो सुमेर को, वक्त हुओ शाम को। गऊ बाछा पाछा फिरे न कांई बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई न पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्री मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। राजा फिरे न कहीं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्या मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा काई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। दिखता फिरे न कहीं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्या मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा काई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। दिखता फिरे न कहीं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्या मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा काई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। दिखता फिरे न कहीं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्या मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा काई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, मत दो दोष कंवरा ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मिटे, ओ हिम्मत हार्यां बलम। बीता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी म्हारो राज गयो, ओ जाया जदी पुत्री म्हारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मिटे, ओ हिम्मत हार्यां बलम। बीता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी म्हारो राज गयो, ओ जाया जदी पुत्री म्हारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मिटे, ओ हिम्मत हार्यां बलम। बीता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी म्हारो राज गयो, ओ जाया जदी पुत्री म्हारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मिटे, ओ हिम्मत हार्यां बलम। बीता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी म्हारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। बीता फिरे न कहीं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी म्हारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। बीता फिरे न कहीं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी म्हारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। बीता फिरे न कहीं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी म्हारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने म्हारा बालम। ए राता हार्या बलम। दिखता फिरे न कहीं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा काई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए दे कर मारी रेखा नी मटे, ओ हिम्मत हार्या बलम। दिखता फिरे न कहीं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा काई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए दे कर मारी रेखा नी मटे, ओ हिम्मत हार्या बलम। दिखता फिरे न कहीं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा काई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए दे कर मारी रेखा नी मटे, ओ हिम्मत हार्या बलम। दिखता फिरे न कहीं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा काई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी जगत रा थारे पुत्र जनमिया। उलटो कष्ट दियो जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। दिखता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा काईं कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया। उलटो कष्ट दियो जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। दिखता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा काईं कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया। उलटो कष्ट दियो जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। दिखता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा काईं कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया। उलटो कष्ट दियो जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। दिखता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। दिखता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। दिखता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ मत दो दोष कंवरा ने मारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हारिया बलम। दिखता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेईन पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी मारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र मारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी। दोष कंवरां ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हार्या बलम। बीता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी म्हारो राज गयो, ओ जाया जदी पुत्री म्हारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ मत दो दोष कंवरां ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हार्या बलम। बीता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी म्हारो राज गयो, ओ जाया जदी पुत्री म्हारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ मत दो दोष कंवरां ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हार्या बलम। बीता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी म्हारो राज गयो, ओ जाया जदी पुत्री म्हारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ मत दो दोष कंवरां ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हार्या बलम। बीता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो बिको काटवा रे वास्ते निसरी है। उण टेम देखो राजा कांई कयो। अरे! ए जी राणी जदी म्हारो राज गयो, ओ जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ खोटी वगत रा थारे पुत्र जनमिया, उलटो कष्ट दियो, जाया जदी पुत्र म्हारो राज गयो। आ मत दो दोष कंवरां ने म्हारा बालम। ए जी करमां री रेखा नी मटे, ओ हिम्मत हार्यां बलम। बीता फिरे न कईं बाट लीनो गाम को। गंगा रे किनारे गया है, राजा री आंख्यां मूं टप टप आंसू पड़े है। भूखी राणी बिलखबा लागी है। अरे 3-3 दन की राणी जापा मूं खड़ी वेई ने पछे देखो